जय सरना। जय सरना। जय आदिवासी। जय आदिवासी। दोस्तों, हमारे आदिवासी समाज में आज सरना माँ खुद झंडा के रूप में और पेड़ के रूप में, ककड़ो के रूप में और बहुत सारे हमारे जो धर्म कंडो धार्मिक स्थल है और हमारे मुड़मा शक्ति खुटा, ये सब अच्छे अच्छे विस्तार देख के अपने शक्ति रूप को प्रकट कर रही है और अपना सरना धर्म है, उस धर्म के विशालता को सरना माँ खुद बता रही है। तो जिसके घर में निकला है, मैं उन धर्म बहन से हम बात कराना चाहेंगे कि कब आया और कितना आया और किस तरह से इसके गाँव में अभी माहौल चल रहा है और क्या क्या होगा, बताएंगे। निंग्है नाम है पहले? जय धर्म। जय धर्म। एंग्है हीरा उराँव नामे, बिजुपाड़ा ता हिकदन एन। तो एंग्है एड़पा नू सरना गही रूप नू सरना मन्ने एथरा लगी रई। से बहुत गेच्छा गेच्छा ता आलय बरआ लगनय, होरमय जिसन भजन बिनती नना लगनय, एंग्है एड़पा नू बहुत अच्छा अच्छा मतलब बरआ के होरमय भजन बिनती नना लगनय, होरमय गे दिस्तार चिआ लगी गाछ गही रूप नू। और मतलब एन्देर बअनर, बिफे उल्ला एन उपास तोड़ता लगदन, तोड़ता लगेन उल्ला, उल्ला भजन बिनती मनो बढ़िया से होरमय गे। तो ई बिफे के उपास 21 दिन की टूटा लगी रई, तो का बजे समय रई? पैरिन तिंगे। पैरिन तो शुरू मनो कालो, मतलब इसन नीम कम से कम 10 बजे गुट्ठी अंड़सके कालके ताकि शुरुआत मनो कालो। हाँ, 10 बजे गुट्ठी होरमय, जितना भी है भाई भाई होनर रअदय और होरमय 10 बजे गे होरमय, 10-11 बजे गे होरमय इसन रेडी रअके, उल्ला होरमय भजन बिनती बढ़िया से मनो। अदिन उद्घाटन नन्ना गे उल्ला, एकासे बरचकी रई 21 दिन पूरओ, उल्ला होरमय हन्नी मनो कालो। जय धर्म।